कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं 15 जनवरी ते ई थींदियूं। इलेक्शन कमीशन MQM जी दरख़्वास्त रद्द करे छॾी। इलेक्शन कमीशन महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाईंदे चयो आहे त कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं पुराणे वोटर लिस्टनि तहत ई थींदियूं। चूंडूं नयनि वोटर लिस्टनि ते करण बाबति MQM जी दरख़्वास्त रद्द कजे थी। मकानी चूंडूं 15 जनवरी ते करण बाबति जमात इस्लामी जी दरख़्वास्त मंज़ूर। सिंध हुकूमत खे चूंडुनि लाइ इंतज़ाम यकीनी बणाइण जी हिदायत। इलेक्शन कमीशन मकानी चूंडुनि दौरान इंतहाई हसास पोलिंग स्टेशन ते फ़ौज ऐं रेंजर्स मुक़रर करण लाइ घर वज़ारत खे ख़त लिखी छॾियो। कराची ऐं हैदराबाद में मकानी चूंडूं कराइण बाबति इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले खे तस्लीम कयूं था। सिंध हुकूमत फ़ैसिले ते अमल दरामद कराईंदी। सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमून जी प्रेस कॉन्फ्रेंस। शर्जील मेमून चयो आहे त पीपुल्स पार्टी हुकूमत कराची जा मसइला हल करे रही आहे। कराची में 15 जनवरी ते मकानी चूंडूं थी रहियूं आहिनि। ख़बर पइजी वेंदी त कराची जो अवाम कंहिंखे थो वोट ॾिए। पंजाब असेंबली जो इजलास स्पीकर सत्येन खान जी सदारत हेठि जारी। वॾे वज़ीर जे एतमाद वारे वोट वठण जी एजेंडा कार्रवाई में शामिल न हुजण ते अपोज़िशन जो एहतजाज। एजेंडा जूं कापियूं फाड़े छॾियूं। वॾे वज़ीर परवेज़ इलाही खां एतमाद जो वोट वठण जो मुतालबो। We are at a turning point of history. Events are moving faster than we can imagine. It is not only a question of how to survive, but it's a question how to maintain our body. We prepared a post-disaster needs assessment, PDNA, that calculated the total destruction and economic losses from the floods to exceed $30 billion. My government has prepared a comprehensive framework plan for recovery, rehabilitation and reconstruction with resilience. The minimum funding requirement of $16.3 billion, half of which is proposed to be met from domestic resources and the other half from our own development partners and friends. पाकिस्तान बोर्ड जी तबाहियुनि जो केस हिकु भेरो ॿीहर आलमी बिरादरी आॾो पेश करे छॾियो। स्विट्ज़रलैंड जे शहर जिनेवा में गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस ऐं वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी गॾियल सदारत हेठि पाकिस्तान जे बोर्ड मुतासिरनि जी बहाली बाबति डोनर्स कॉन्फ्रेंस। वज़ीर आज़म कॉन्फ्रेंस खे खिताब ऐं गॾियल क़ौमुनि जे सेक्रेटरी जनरल सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त पाकिस्तान में बोर्ड सबबि $30 अरब जो नुक़सान थियो आहे। 33 मिलियन खां वधीक माण्हू मुतासिर थिया आहिनि। इंफ्रास्ट्रक्चर जी तबाही सबबि मईशत बेतबाह थी। सिंध ऐं बलोचिस्तान जी अञा ताईं पाणी आहे। मुतासिरनि जी बहाली ऐं नए सिर तामीर लाइ वॾे पैमाने ते मदद जी ज़रूरत आहे। UN सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस चयो आहे त पाकिस्तान जी मदद करणु दुनिया जी ज़िम्मेवारी आहे। अॼु मौसमियाती तब्दीली सबबि पाकिस्तान मुतासिर थियो, सुभाणे को ॿियो मुल्क मुतासिर थींदो। A terrifying wall of water killed more than 1,700 people, injured thousands more, and affected a total of more than 33 million, displacing 8 million people. It swept over roads, ruined millions of acres of agricultural land, and damaged or destroyed 2 million homes. And it pushed back 9 million people to the brink of poverty. Rebuilding Pakistan in a resilient way will run in excess of $16 billion, and far more will be needed in the longer term. Developed countries must deliver on their commitment to double adaptation finance and need $100 billion go urgently without delay. And we need to reverse the outrageous trend of emissions going up when they must go down to prevent further climate catastrophe. गॾियल क़ौमुनि पाकिस्तान जे बोर्ड मुतासिरनि जी बहाली लाइ $16.3 अरब मदद करण जी अपील करे छॾी। सेक्रेटरी जनरल एंटोनियो गुतेरेस जिनेवा कॉन्फ्रेंस खे खिताब कंदे चयो आहे त पाकिस्तान में
बोर्ड सबब आयल तबाही जो पाण मुशाहिदो कयो आहे। तबाही जा मंज़र ॾिसी दिलि टुटी पई आहे। बोर्ड सबब पाकिस्तान में 80 लख माण्हू बेघर थिया आहिनि। इंफ्रास्ट्रक्चर जी बहाली लाइ पाकिस्तान खे वॾे पैमाने ते मदद जी ज़रूरत आहे। कॉन्फ्रेंस दौरान मुख़्तलिफ़ मौक़नि ते इमदाद जो ऐलान करे छॾे। इस्लामी तरक़ियाती बैंक पारां 4 अरब 20 करोड़ ऐं चीन तरफ़ां $10 करोड़ ॾियण जो ऐलान। फ्रांसीसी सदर बि $2 करोड़ इमदाद जो ऐलान कयो। वज़ीर आज़म इमदाद जो ऐलान कंदड़ मुल्कनि जा थोरा मञिया। Pakistan are still underwater. We are still conducting our relief operations and we're looking forward to our reconstruction and rehabilitation. We are already engaged in rebuilding and restoration of homes, villages, roads and communication networks. Yet Pakistan will need considerable support over the next several years from our international partners to implement this comprehensive plan. We will transform the challenge of recovery and reconstruction into an opportunity to build a more resilient Pakistan, an economy which is dynamic and sustainable. वॾे वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान जो अक्सर हिसो अञा ताईं बोर्ड जे पाणी में ॿुॾल आहे। बोर्ड सबब 3 करोड़ 30 लख माण्हू मुतासिर थिया। हर 7 माण्हुनि मां हिकु शख़्स मुतासिर आहे। जिनेवा कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त इंफ्रास्ट्रक्चर जी तामीर पहिरीं तरजीह आहे। मुस्तक़बिल में कुदरती आफ़तुनि खां बचण लाइ हिकु फ्रेमवर्क तयारु कयो आहे। कॉन्फ्रेंस में पाकिस्तान में बोर्ड सबब आयल तबाही, नुक़सान, इमदाद ऐं बहाली वारनि कमनि जी हिकु वीडियो बि हलाई वई। नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसहाक़ डार मुल्क में बोर्ड सबब आयल तबाही खां पोइ खुराक जी खोट पैदा थियण जो ख़दशो ज़ाहिर करे छॾियो। जिनेवा कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे इसहाक़ डार चयो त बोर्ड मईशत खे घणो मुतासिर कयो आहे। ज़राअत जे शोबे में नुक़सान सबब खुराक जी खोट पैदा थियण जो ख़दशो आहे। बोर्ड मुतासिर आख़िरी शख़्स जी बहाली ताईं कोशिशूं जारी रखंदासीं। बोर्ड मुतासिरनि जी बहाली लाइ 16.3 अरब जी ज़रूरत आहे। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी सऊदी वलीअहद ऐं वज़ीर आज़म मोहम्मद बिन सलमान सां मुलाक़ात। सऊदी मीडिया मूजिब सऊदी वलीअहद सरमाए कैंप ते आर्मी चीफ जी आजा कई। मोहम्मद बिन सलमान आर्मी चीफ जो उहिदो संभालण ते जनरल आसिम मुनीर खे वाधायूं ॾिनियूं। मुलाक़ात दौरान सऊदी अरब ऐं पाकिस्तान विच में दिफ़ाई ऐं फ़ौजी सहकार खे हथी वठाइण ते बि इतफ़ाक़ कयो वियो।